अखबार ले था टेशन पर, न्यू बोला, "भाई, एक अखबार दिए।" अखबार आला न्यू बोला, "भाई, अंग्रेजी का दूं कि देसी, अंग्रेजी का दूं कि हिंदी का?" न्यू बोला, "भाई, मन्ने तो रोटी लपेटनी, कोसा दे दे।" एक बात, रोजाना वो मालन नौटंकी के लिए हार बना के ले जाया करती। एक दिन फूल सिंह ने बना लिया, नौटंकी ने पहरा तो पे देख के पड़ी, न्यू बोली, "साच बता दे कित तै ल्याई?" डरती ने न्यू कह दी कि म्हारे एक भाणजे की बहू आ रही है। न्यू बोली, "एक मिनट में ल्या दे ना, सारे कुणबे ने मरवा दूंगी।" जबरदस्ती उसको कपड़े पहरा के जनाने ल्याती है। उधर से फूल सिंह तो उसते सुथरा और नौटंकी उसते सुथरी। जनाने लत्यां में न्यू रूप के झकोले लागे। और नौटंकी एक बात में क्या कहती उसको, "हे माली की, हे बेबे बहुत सुथरी।" देखिए बामण के शब्द, देखिए, नौटंकी, आखिरी शब्द नौटंकी है। और उस पे कैसे अस्टे शब्द ला लिए। कई आदमी न्यू कहते हैं तेज तेज जंकी का, तेज तेज नहीं, तेज तेग, तेग माने तलवार, जंकी का। जैसे आप चक्कू को रोज इस्तेमाल करोगे तो आगे तो चमक बन जाएगी उसमें। ए तेरे रूप में इसी चमक सी लागे, जैसे तलवार में लाग्या करे। क्या कह? Hello, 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 hello. ए तेरे रूप की चमक सी, जण तेज तेग जंकी का। अर तेरे हार ने माली की मन मोह लिया नौटंकी का। तेरे रूप की चमक इसी जणू तेज तेग जंकी का। तेरे हार ने माली की मन मोह लिया नौटंकी का। तेरे हार ने माली की मन मोह लिया नौटंकी का। हेलो। ए बेबे, तन्ने राम की बराबर समझा करूंगी। कोई शब्द हिंदी का, कोई फारसी का, पंजाबी के शब्द भी ला दिए। क्या कहा? ए राम जान के, ए राम जान के करया करूंगी तेरे नाम की पूजा। हम तुम दोनों रह महल में और नहीं कोई दूजा। तेरे साथ बतलावण ते हो सारा दर्द रफूजा। ए पतले होठ अर मीठी बाणी, मिश्री के सा कूजा। किसे बला पड़ो खरबूजा, किसे बला पड़ो खरबूजा, हर्ज नहीं बंकी का। तेरे हार ने माली की मन मोह लिया नौटंकी का। तेरे रूप की चमक इसी जणू तेज तेग जंकी का। तेरे हार ने माली की मन मोह लिया नौटंकी का। तेरे हार ने माली की मन मोह लिया नौटंकी का। दिलावर बेरी से हमारे भाई 100 रुपये और काला ठेकेदार 100 रुपये, 10 रुपये भाई ने दिए, बड़ा बड़ा धन्यवाद। दूसरी कली में क्या कहा? धन्यवाद। कई बार देखे सूर्य की रोशनी पड़्या करे ऊपर झांखी में तै, ए तेरी रोशनी न्यू पड़े है रूप की, मेरे ऊपर के पड़े है। और क्या कहा? देखे मेरे बदन के, मेरे बदन के। धन्यवाद भाई। ओए मेरे बदन के ऊपर पड़ती तेरे रूप की छाया, केले कैसी गोभ लड़ती पतली पतली काया। रूप द्रव्य धन गुण विद्या दे उस ईश्वर की माया है। बेमतलब अलग बैठ तेरा जोबन खूब बनाया है। मालण के थी वो पाया, मालण के वैसे पाया, तेरा ढंग चीता लंकी का। तेरे हार ने भाई की मन मोरिया नौटंकी का। तेरे रूप की चमक इसी जणू तेज जंकी का। तेरे हार ने माली की मन मोरिया नौटंकी का। तेरे हार ने माली की मन मोरिया नौटंकी का। मेरे मन को किया तूने क्या इशारा, तू करे मेरे मन को किया तूने क्या इशारा। बदला ये मौसम, लगे प्यारा जग सारा। मेरे मन को किया तूने क्या इशारा, तू करे मेरे मन को किया तूने क्या इशारा। भाई हमारा, मेरा बड़ा गांव डीगल ही मानता हूं मैं। डीगल से भूरे मेरे भाई 500 रुपये और बोदा ठेकेदार 500 रुपये, 500 का दे तो बोदा ठेकेदार कितने गया? बोदे सरपंच साहब दोबलधन से, बड़े गांव से 500 रुपये और ये 100 रुपये जगबीर और भाई ये 100-100 रुपये मेरे भाइयों ने दिए, 10 रुपये धर्मपाल डीगल से। मैंने उधारा मन ने छोड़ दी। जो आदमी 25 साल से दिन रात दारू पियो था, वो छोड़ सके है, तो तेरे भी बालक पड़ जाएंगे मेरे सहारे और मेरे तेरे सहारे। पर क्या न, सबके बस will power होनी चाहिए, आत्मशक्ति। बीड़ी छोड़ दी, चार बंडल प्यार था, चाय छोड़ दी, पर चाय बिना पूरे नहीं पाटे भाई, जित जाऊं उड़े चाय चाय हो रही। भाई मदानिया बैठ जा मेरे भाई, 20 रुपये भाई का बड़ा धन्यवाद। भाई जयवीर जी, 500 पहले, 50 रुपये और भाई का बड़ा धन्यवाद। भाई ने 10 रुपये, भाई जी का बड़ा बड़ा धन्यवाद। जिसा मालण के थी वैसा है पाया, तेरा ढंग चीता लंकी का। बहुत से आदमियां ने बेरा नहीं होगा, जैसे दुपट्टा न्यू फहराया करे, चीता जब दौड़ मारेगा, देखे न्यू जागी उसकी कमर। हे बेबे, न्यू कमर है जिसी मालण के थी वैसा है पाया, तेरा ढंग चीता लंकी का। ए इतनी सुथरी शान ने कित लको के रखा करती। ए मालियां के पैदा होगी ना तो कित राजघराने में होनी थी। क्या कहा जाता है? ए कड़े लको के, ए कड़े लको के रखा करती, औरां जिसी गति ने, माली के घर जन्म ले लिया बैरण पोस रत्ती ने, तुझसी हूर दरस तै हो जा आनंद पति जत्ती ने। हे तू के जाणे राम मेरा, हर ले गया मेरी मती ने। पूरबला फल मिला पति ने, पूरबला फल मिला पति ने, ये ब्यान रात रंग की का। तेरे हार ने मारी की, मन मोरिया नौटंकी का। तेरे रूप की चमकाई सी जणू, तेरे रंग का। तेरे हार ने मारी की, मन मोरिया नौटंकी का। तेरे हार ने मारी की, मन मोरिया नौटंकी का। बेबे, तेरी गैल बतलाऊं सूं, इसी बात करे है जणू शरबत में बेरी। हम तो न्यू कहां कोए दवाई ले या किसे चीज ने चाखे, जब चाख ले, गल्ला मार ले, फांकी ले ले। ये यूपी का शब्द ला लिया दादा ने। अरे अब जाके जरा फंकी लगा ले, फंकी मार ले। क्या कहा भला? ये रणजीत छलाना से मेरे भाई 200 रुपये भाई का बड़ा देना। जयवीर बापड़ोता से काफी पैसे पहले 500 रुपये और 50 रुपये और भाई जी का बड़ा बड़ा देना। और भाई, एक बात और बताऊं, इलेक्शन होया है, हिसार से 35-40 किलोमीटर परे नहला पावड़ा गांव, वहां मेरे दो मित्र खड़े हो रहे। न्यू बोला, भाई तू आ जा, आज ब्याह है, फेर इलेक्शन, ना तो बुरा मान जा। मैं रात में 11:30 बजे उसके घरां गया, उसकी बीरबानी ने किवाड़ खोले, मखा भाई सुमेर कित है? भाई, देखते हैं, बता दो, बता दो। हाँ, ठीक है। आज अरे अम्बा कह, ये सब नै बेरा है, सब नै बेरा है। अरे सब नै बेरा है, तो इब तो भाई तू मेडल ने खराब लाग रहा, करण छोरी दी इतनी मेहनत ते ल्याई है, और तू देश में माटी लाग रहा पीटण। और बेटी तो म्हारी भी है वाजिब, तू क्यों माटी पीट रहा? वा तो इतना बढ़िया काम करके ल्याई, तू दुनिया में बैठ जाए, ओए होए करवा रहा। इसी बात को तो मैं समझाऊं भाई, मेडल ल्याई हमारी बेटी, मेडल ल्याई हमारी बेटी, एक बार तू कह लिया। आज तू बोल ले, उन्हें दे दे भाई, माइक दे। अरे काका, हट जा, नहीं बे। माइक घर ते ले आओ, एक मेरे यार इतने रुपया देण लाग रहा भाई। ये बात ने छोड़ के सुनिए, पुराणे आदमियां ने बेरा होगा, नए बाळकां ने तो बेरा कोन्या। 1967-68 में 8 महीने राज चौधरी राव वीरेंद्र का आया था और उसमें शिक्षा मंत्री था चौधरी हरद्वारी लाल, कृषि मंत्री था चौधरी चांदराम और स्वास्थ्य मंत्री था बोरिया बाबा श्रेयांनाथ जी और प्रताप दौलता बेरी विधानसभा के शेर होया करते। जब उसका नंबर आया तो न्यू बोले, लाहौर हाई कोर्ट के वकील चौधरी प्रताप सिंह दौलता स्टेज पर। आगे न्यू बोल्या, मेरे सामने बैठी रोहतक की बहादुर जनता और पीछे बैठा यो फद्दू फड़ाका। तो भाई फद्दू फड़ाका बना रहा है। अर द्वारी लाल पढ़ा लिखा था, न्यू बोला, आपने फुद्दू फड़ाका कैसे कह दिया? इब रागनी का बेरा ना, सुर का बेरा ना, न्यू नहीं बेरा आधे गावणियां नै रागनी किसकी है। वा छोरी तो इतना आंगे लागे मॉडल ल्याई, अर यो लाग रहा माटी पीटण। न्यू बोला, भाई ऐसे कैसे कह दी? न्यू बोला, कह क्यों ना दूं, एक तो मास्टरनियां मंत्री, एक डॉक्टरनियां मंत्री, अर यो चांदणा भी न्यू ए ना बेरा डोला कै क्रम का हो, यो कृषि मंत्री। तो काम करया भाई, इज्जत बहुत भारी बणे है मेरे भाई। देख छोरी ने कितना बढ़िया काम करया, तू माटी पीट रहा। आखिरी कली में देखो जो मैं कह रहा था, बीरबानी न्यू बोली, पाछे नै खोर पर डूब रहा है। मैं पाछे नै डांगरां आली में गया, तो दोनों कैंडिडेट कट्ठी दारू लाग रहे पीवण। मखा, अरे बारू अर सुमेर दोनों कट्ठे? बोला, हाँ भाई। बोला, भाई स्कूल स्कूल का रोला है, आड़े कोई रोला नहीं करा। तो इतना प्रेम होना चाहिए, जिसने जिसकी डाल दी तो डाल दी, और जो कैंडिडेट से एक वोट से जीत जाओ भाई, उसने सारे गाम की वोट आए माननी चाहिए। आखिरी कली में क्या कहा दादा ने? ए मल्ला के मां, ए मल्ला के मारया करे नै, क्यों बागां नै शेरी सै, तेरे साथ बतलावण तै इब कसर कौन केरी सै। लखमी चंद तकदीर मेरी कर्मां का फल देही सै। मीठी मीठी बात करे जो सरपंच में फेरी सै। जीभ जली मजा तेरी सै, जीभ जली मजा तेरी सै, पूरा केसी फंकी का। तेरे हार में भारी की मन मोरिया नौटंकी का। तेरे रूप की चमकाई सी करूं, तेरे रूप की का। तेरे हार में भारी की मन मोरिया नौटंकी।